छोरी मारो खप्पण खायेन। वो तो मान कर बापूजी दिटो कोनी काई? वात सासी छ भिया। हा। आपण छोरा एक शिवाजी। हा। शहरी घालो। काय कर? अहो, देखनी रे। हा। छोरी छोरारो वाया वेगो। हा। आईस्क्रीम हातेम लान दीने। दीने। काई छोरा पहिला चाटच। काई छोरी। छोरी पहिला चाट। बरोबर छ। अब ये काई सोच लीदे। हा। काई छोरा चाटन दच, काई छोरी चाटन दच। पहिला छोरा पण चाटच। हा। चाटच। कुण चाटच भिया? पहिला छोरा। भिया हाई छे। हा। बाई मनक्या भी गर्भवती वच। हा। छेळी भी गर्भवती वच। हा। गावडी भी, हा, गर्भवती वच। बरोबर। पछ गावडीर भी बणेतान वच। हा। डिलिव्हरी वच। वच, वच। पछ बछडा। हा। गावडी चाटच। चाटच, केलडा चाटच काय? चाटेनी। आव की वात? हॅलो, अनुज बरबाय। अबे एक भजन बोला। जत मेल दिनो, ओत गुडी बंदगी, कना आयची रे सेवा बाबा, रुडी रुडी। ई भजन बोल मारे। अच्छा, एक इदेन छोटा मारती बोल मेलो छ। जत मेलगो भाटा भंदगी गुडी, कना आयची रे बापू होटो रुडी रुडी। भिया। हा। छोरा बोलो भजन। काय कर? बढ़िया भजन। हा, हा। सासी वात छ। सासीच बोलो। काय कर? हा। मै भी भिया। हा। मार भी वाया वेगो। वेगो। मार भी वेतडू वेन मा भार निकळो। हा। मार सासू गळो पकड़ी। काय कर? गळो पकड़ी। हा। काय की? काय? मु बंदाडेर वाते हरदे रकाळ। हा, तार छातीम ठणको पड। सासी वात। हा। लडका। हा, वा। मारी लडकीन। हा। 9 महिना पेटेमा घालन। हा। नानकी ती मोट करन। हा। तारे खोळेमा फेका दिनी चू लडका। अन लोक घाले कोनी पेटेमा, हनुज पळे नाही फेक दिने। है कोनी रे? हा। नमक को। हा। सासी केरी छ रे। हा, रे। मार सासू। हा। ता म 9 महिना पेटेम घालन लाडली तार पेटेम फेक दिनी चू। सासू रोई के तो घण रोवणी आवरे जमाईन भी। मन भी रोवणी आव। याडी बाप रो तो रोवणी आई नी। भिया। हा। अन जी वाया करन मार तांगडी जारी। जारी। जना मार सासू गीत बोली। हा, काय? काय कर? हा। हुंडा दिनी चू जमाई। हुंडा दिनी चू जमाई। गीत गाई गीत रे बा। काय गीत भाई? मारी याडी तम भी गाव छो नी? हा। गीत गाई? हा। हुंडा दिनी चू जमाई। ध्याने बनायला। मको लाख रुपया हुंडा दिनी छ। हा। ये पिसान। दियर बटी दी। ए, दियर बटी। बटी दी बुड जा, केरीच काय को? हाई केरीच काय को? हा। म समजो। हा। दूसरा कडवा बताई। काय कर? काय कर हुंडा दिनी चू? सवार तार याडी भांडिया, तारो बाप भांडिया, मारे लारे रे बहु भांडिया, मारे लारे रे बहु भांडिया। भिया, ई वात पर सांभळो। हा। मार लाडे लडकी रोम करिये, हा। केरी। जरा तू न केरे ती के? भिया। हा। म काई केरे ती? हा। काई केरे ती? इतना होटो? हा। तार याडी, तार बेटी होटो मुंडो चढ़ाली है, सारी घरे ती बातू बड़ी है, जना मार याडी खा ले तर, घास ले तर कत्ता बड़ी है। हाई कोनी रे? हा। म हाई कोनी को? अतरा ओर याडी बापेन छोड़ी आई। हा। मारवासु भाई पड़ान छोड़ी आई। हा। येन अतरा प्रेम दिल काढू कन मन सुनाऊ। हा, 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 तारो ही मेर फरको। मारो ही मेर फरको। हा, सासू रो तो हनुज कनाई। कनाई भी। हा। ध्याने वेगी। हा। भिया। हा। कदी भजनेन जाऊ। हा। होते ती 3-4 हजार रुपया लाय। लाय। मारी याडी हातेम खाली 2000 दे दू। हा। बाकीर पिसा से माऊली हाते। भिया। घाल तो। काई भी खो। हा। घी खो, चपाती खो, कुकड़ी काटन खो, हा। श्रीखंड खो। हा, अंडा समोसा मंगाला। काई भी खो। एकली खाऊ कर। तू ठीक रह। हा। अब ये खान लाल चटक। माई जे दाव। माई गप्पत। भिया। मुंडाई मत हला दुखो। अब खा खान बमेर बम वेगी। अतरा माई आयो मार साळेरो फोन। हा। भेनोई। हा। सवार मंगळवार डिगर्या। हा। एक कुकडो छ काठेवाळ छ। हा। अब निकळे हम दोई छ। दोई निकळे। तयार वेता। हा। गे, मार सासू पाणी दिनी। दिनी। भकल को रेळ लिदो। हा। हाटांग धोल। धोल दो। म एकडी पलंगे बेसगो। बेसगो। अन मार सासू। हा। एवढी हमार घरेवाळ बेसगी। हा। मार सासू आतानी पकड लीदी। हा, गळो पकड लीदी। हमार घरेवाळी। हा। जना म को, अब मार तांडरीन कसेन रोमणी आय? हा। ठीक रकाड मेलो छु। आराम खा पीना मेली। आराम खाती पीती आनंद छ। हा। अब काई काई केन रो बसगो। हा। सांभळो भिया। हा। सासू पर ध्यान दिनो कोनी। हा। मार घरेवाळी पर ध्यान दिनो। काय? काई ढावलो वटाय। हा। याडी। हा। तारी लाडकी ना। हा। कती पेदा वी जना। हा। कती नंदी नाळाम फेक दिनी वस्तू। वरती पर हलोळो लेताणी लंग जाती है याडी। मारो जीव खदड बदड, खदड बदड। काय खरा तर येळ पडो कोनी। अतरा खरा ताबी। हा। कती पेदा वी जना नंदीम फेक दिनी वो तो ठीक वेतो, येन कसेन दिनी तू कन भांडी। हा। भिया। हा रे। वाटे पर आयो। आयो। परबाती निकळो। हा। कटामेर बोटी बाटी खायची। हा। पूछो। हा। चरबी तोळेन दी दिनो। दे लागो। काई केला, इलाई याडी, इलाई याडी, इलाई याडी केला। ए, इलाई याडी केर छे? छे। तार याडी केन की। हा। जना तू रोई। हा। जना काई केन रोई? हा, काई कुणसो? म काई की? म काई की कोनी केलाव? हा। तू तो केरी ती। हा। नानकीस वेती जना कती फेक दिनी वतो हलो। हा, माते बिरजे परती फेकी वतो, परले बिरजे उलंग जाती। हाई केन रोरी ती। हा। तोन अतरा ठीक रकाडता। हा। अन आखरी येन कसेन दिनी कन तो केरी ती तू। हा। जना काई केरी भिया? हा। ई केलागो हमान यसी कडी क जनाच रोवणी आवच केलागो। हा, नहीं तो रोवणी आहे, हमारो जूनो इतिहास छी हमारो। सासू याडी, तम बी रोज नाही कोचो काई? जूनो पुराण छी। आओ। हा। भिया। हा। भगवान बाईन बस बणायच कसे सारू? कसे सारू? जान खाये सारू कोनी। कोनी। माटी। हा। बाई मनक्यान भगवान कसेन बणायच? चाटेन, चुमेन, पेटीम घालन, गोकेन। अन जान खायन आईच केलागो, कोण कच? वो जान खावाळी छ बापडी। भिया, हा। बाई मनक्या कतो एक कमलेर फूल छ। कमलेर फूल छ जुनच। हारो ताको मनक्या आयो। आयो। बाई मनक्या हसती हसती पाणी लोटा देने। हंगोळी करलू जीवे जाव माटी। भिया, जेवडारो हारो ताको उतर। हा। मनक्यारो हेटे पेटे मेरो काकरा। हा। धरा जा। हा, चा लाव काय केतो? घी खाव जुवे जाव। भिया, हा। बाई मनक्या ती कटाळो खावच काई रे? या भगवान। अब एवढी डोकरा नाचरोच। हा। काय करे ना? कटाळो खाय चीज छ काई बाई मनक्या? ओढ पेरन तू निकळी, ए छोरी मारो। या भगवान। जना एवढी नाना नाचरो, जना मन की धरता की भिया। हा। काय कर? हा। दादा न देखा नाही आभी आवचा बुढे डोकरा बाया कसे दादा। अरे चाली न देखा नाही आभी आवचा बुढे डोकरा बाया कसे दादा। आओ। गली न देखा याद आवच। बुढे डोकरा वाया अजेक वेळाचा आवच। अजेक वेळाचा आवच। हा। हा। मग का केरच भिया? ऊंचे डोकरा वाया करून कच काय? बुढे बार मरगो तो मरगो, लारे जाजू रे जा, पण मग खरू तो सही केरच। भिया। आणि डोकरी ती कटाळो खाव। झाड कतराई बुडो वे जाय। हा। झाड कतराई बुडो वे जाय। खटाई जावच काय? जायनी। अमलीर खटाई? जायनी। खाटो रचच। हा। भिया। हा। भिया। हा। बाईन बनायो चाटेन माटी चुमेना। अरे कमलेरो फूल सुमेना। आओ। बाई मनक्या एक सुंदरता छ। हा। आपणो वन देखन करमे सारू छ। हा। आपणो हरदो। हा, भुलाव। भुलाय सारू छ। हा। भिया। हा। 50 भजन कतरे गो? एक दाड बाई नरी तो नींद आयनी। नींद। माटी जायनी। घरेम टकी लागेनी माटी, दकानेम दाड काढू करत ती। होटलेम बेसन दाड काढत। नी रे भिया। आलम छे वेंडे वेरेस काय? भजन कतरे गो? हा। शांतती सांभळो। हा, भजन कतरे गो भिया? अरे पुराण काढते बेटे तो लोक सांभळेनी। भिया, हा। वो बी चावच लोक। हा। पुराण बी चावच। वोई चावच, वोई चावच। भिया, हा। रंभ आणि करंभ दैत्या पेदावे। हा। केर पेटेर बेटा ये? हा। धनु राजार बेटा की आपण महाराज। धनु राजा काव रे वो? भिया, हा। कोनी बोलेम फरक वेजाच। वेजाच, वेजाच। वेजाच बोले। आपणोच वही काय दुसरो काव? भिया, चल धनु राजार पेटेम पेदा वेगे तो। हा, हा। चिन्निक सांभळो। धनु राजार पेटेम बेटा वेगे तो वेगे भिया। हा। पण वात काई छ? हा। इंद्रेर अन रंभ करंभेर लढाई वेर कारण काई? हा, का लढाई मारे आचे बोले? उनुर लढणे थोडे छे। येन मारा तो कुण? मधु कैटभेन मारो जोड विष्णु भगवान। हा। विष्णुर न वोर लढाई र। हा। रंभ करंबेर आणि इंद्रेर लढाई वेरो कारण काई र? हा। यो। हा। सोके सोके लढाई मारू कर मरद काई करिया। भेने भेने लढाई मारू कर मरद काई करिया। सोके सोके लढाई मारू करे। भिया, थोडा ढिलो ल भजन। काई को? कश्यप ऋषीरी 13 गोंडी रा। दिती आणि अदिती। हा। दितीरे पेटेरे माई, हा, दैत्य जन्मे, अदितीर पेटेरे माई देवता जन्मे, वो अदितीर पेटेरो छोरा र इंद्र भगवान, हा। वो इंद्रेन जोड काई छ अमरावती पट्टण दे मेले ते। अरे कोपा आवगो वो धनु छोरीन। धनु छोरी केरी छ कश्यप ऋषीना। जना लटा पकड चोखा वगडू कर मारत काई करिया। आओ, धनु केलाग, मार सोकेरो बेटा अमरावती पट्टण वेगो छ, ओर अमरावती खोसे सारू मन एकी बेटा छेई रे, मन, अरे एक बेटा दर भगवान बलवान। ए इंद्रपुरीरो अमरावती खोसेन। जना असो कोपा बाई घालू कर। दोई जणी लढाई मारो करे, मरद काई करिया। सोके सोके लढाई मारू करे, मरद काई करिया। भिया, जना कश्यप ऋषि को, ई टेम आचो छेनी, तू बेटा जो मांगरी छी, तोन तपस्या करणू लागिया। जना ई केलाग, मन अबज चावछ, अन अबज इंद्रपुरी खोसेर छ। हा। भिया, हा। कश्यप ऋषि को, हा। तू कना मांगरी छी, तो कम से कम नंदीरे किनार जामा, आपण केलागो तारो पुत्रेर व्यवस्था करा, पुत्रेर व्यवस्था। अरे। जना नदीरे किनार जाताने पुत्राष्टमी होम घालेन बेटे मेरे, जना इनरो दोईरो आत्मा धाटो हिंडरो तो केरो मधु अनि कैटभेरो। जना वंदार अग्नि होमे माई आताने आत्मा, जसो पुत्राष्टमी होमेरो मंत्र पड़ो, ओर माईती रंभ करंभ जलमेन आये, रंभ करंभ जलमेन। रंभ करंभ जलमेन आये। वात नारदेन मालम वेगी रे। अरे रंभ नी करंभ जलमे छ रे। तार इंद्रपुरी खोसेवाळ छ करतानी के नारद जातानी अमरावतीन संदेश देना को संदेश। अरे धनु याडी केरी छ र दोई छोरान। तपा करतानी तम मांगो वरदान। जना याडी याडी हायू लाडू करे। इंद्र भगवानेन वात मालम वेगी। जना करंब जातानी समुद्रेम तपस्या करो, नहीं तो इंद्र मार नाकछ रे, देख लीधो तो। पछ समुद्रेम तपस्या करो, जना अब येन मारणू को करतानी केन इंद्र भगवान, मंगरेरो अवतार लीधो रे देवता। शाबाश, शाबाश, शाबाश। चलेगी। मारो भाई मरगोच करी वात मालम वेगी। रंभेन वात मालम वेगी। जना रंभा जातानी अग्निदेवेर तपस्या करले तानी बेटो। जना अग्निदेव कच, ए बेटा, तू काई चिंता मत कर, पण तोन मोत चायनी के तो मोतेर वरदान दोनी, पण जे टेमे पर तोन बाई मनक्या दिखिया, अन वंदाड तारो पुरत बेटा पैदा विया, वंदाड तार मोत विया, वंदाड तार मोत। अरे अग्निदेवेरो असो वेगो वरदान। वात मालम वेगी भिया इंद्र देवना। वजी मंगळेरो अवतार लीधो रे। गर्भासुरेनो, गर्भासुरे। या इंद्र भगवानेन वात मालम वेगी। एकेर तो काटो निकळगोच, हा। एक रेगोच, हा। येन कु मारणो। पण वोन वरदान छ, बाई मनक्या कत दिखावच, वत मरीवाळो छ। हा, पछ भिया, पछ इंद्र भगवाने कन कतरी सात अप्सरा वेती। हा। एक बाईन को, तू क लागो, हा। हेट नरक लोकुन जो, हा। अन जातानी तवन ते केतानी क लागो रंभा आवच, हा। रंभा आतानी तो ते प्रेम करच, अन वंदाड वोर मोत वेवाळ छ, तू काई छ, नरक लोकुर माई जाणो छ ना, वंदाड छोरी केला। म जर मारे रूपेन दिटो को तो, हा। तो वेंडो वेजा, सारी जग वेंडे वेजावच। हा। जना कच, तू दिये दिया के लागो भेसीरो रूप ले लेणो, हा। अन रात रात के लागो बाई मनक्यारो रूप लेणो करके जना। दियो। अरे म्हैसीरो रूप लेन चली आरी छोरी। अरे रंभासुरेन कामा भरारिया। वजी मंगळेरो अवतार लीधो रे। या। इंद्र भगवानेती लढाई करेन जामेलो। हा। इंद्र भगवान 14 इंद्रेन पाळ मेलो छ कोण रे? हा। जो इंद्रेन जतन करच वोन कच देव इंद्र। हा। इंद्रेन काई रकाडच वोन कच देव इंद्र। अरे वा। तो वो देव इंद्र ये दैत्यान मारू कन दबेटी यारो। वो टेमे पर याडीर माई शक्ति भरा मेली। अब येन साथ देणो नी तो इंद्रेर पदवी खोसा जाच रे। हाई करतानी केन चलो आरो। अन ई महिषीती संभोग करेन जारो, संभोग करेन। अरे। वो महिषी छोरीरो घरेवाळो भी वतज रे। वोई भी भेसार रूप ले मेलो, वोई भी भेसार रूप। बढ़ गया बात। यो। एवढी भेसारो रूप ले मेलो आणि एवढी मार घरेवाळीन। का रे मत मारो रे, एखादी भजन सांभळे देनी जेन सोजवच ई। रे दा, रे दा, रे दा, रे दा। भेसान मार नाको। हा। अरे मार भेसान मार नाको रे। वोरो नाम र भीमा, हा। भीमान मार नाको, अब ये रतीन भी मार नाकच। अब कु करणो करताने केन, इंद्र भगवान हातेर माई गजा लेतानी आयो, रंभान मारू करताने केन, रंभा धाटो, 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 धाटो हिंडे लगो। हा। कती जागा छेनी चपे सारू, जना म्हैसीर शरीरेम घुसगो, म्हैसीर शरीरेम। म्हैसीर शरीरेम घुसते कमाल। हा। वंदाड़ इंद्र भगवानेरे रूपेर माई चैतन्य शक्ति बेटी वेरी ती, ए म्हैसी, हा। तोन मारू छू, तार माई ई दैत्या धरसगो छ, हा। येन बार काढ। जना। जना म्हैसी कछ, ए मैया, मारो का प्राण लेची? हा। अन जे दाड़ मारे पेटे माईती जलम लिय। हा, वंदाड़। वंदाड़ तारे मुंडा वोरो सर दिय, वोरो सर। अरे वा तेती छोड़ दिनी वोरी म्हैसीन। म्हैसी धाटी जारी सप्त पाताळेम। वत कुण घालरो जाय हो। म्हैसी जोण सप्त पाताळेम चपे सारू धाटी। हा। वंदाड़ कच, वत चवितसुर नामेरो दैत्या होम घाल मेलो। हा। वो होम हवनेम जान पड़गी। अरे, ई तो गर्भवती छ रे, ई तो मर जावच करतानी केन ओन होमे माईती शक्तिती मंत्रेती बार काढो। ओरे पेटेर माईती छोरा जलमो, ओरो नाम महिषासुर पड़ो, महिषासुर। अरे असे चार छोरा होन आये जलमेमा। दूसरा छोरा जलमो शिशासुर वेगा। धस धस रम रगड़ो। भिया, हा। शिशासुर, हा। बिडाल, हा। एवढी भिया। हा। ऋषी लोमा, हा। अजे को महिषासुर, शिशासुर, बिडालसुर, अन अजे को ऋषि लोमा। ये चार छोरा जन्मेन आये। अब चारी छोरा पैदा वेगे, मोटो बेटा र महिषासुर, सप्त पाताळे माई जन्मो। याडीन पूछो, ये याम काई करू क जना? जना। जना कछ बेटा, गुरु कराला रे, गुरु कराला। ए गुरु कराला रे, गुरु कराला। ए महिषासुर पूछो याडीना। ए कुणसो गुरु लागो याडी मेना। गुरु कराला रे गुरु। ए गुरु कराला रे गुरु कराला। ए शुक्राचार्य कमले रोज ज्ञान। अब जाऊ तुझं पकडेन। आता पकड़ला रे गुरु कराला। गुरु कराला, हो गुरु कराला। आहो, या, अब जाताने शुक्राचार्य कछ, ए बेटा, तू जाताने तपस्या कर, ब्रह्म भगवानेती वरदान मांगल, जेर पछ तोन कलागो, मांग वरदान मळियो, मांग वरदान। अब वरदान मांगे वाळो छ, पण भिया एवढी करंब काई मरगो छ, करंब जो मरगो छ, ओर शरीरेर जो दी भाग वेगे छ, वो दी भागेर माईती दैत्या पैदा वेवाळ छ। दी दैत्या कोण कोण? पैदा वेवाळ छ। भिया, अन वो ओन याडी भांदी ती, धनु याडी। ओरे गळेर माई एक माळ घाली ती, ओन कछ, काई कच भिया? हा। ओर गळेर माई वेती मणी, कंठ मणी वेती, कंठेर बांधने ती एक मणी, पछ कंठ मणीर भी टकड़ा वेजावाळ छ। मणी तूटताणी पड़ जायेवाळ छ। ओरे माई आंग दी दैत्या पैदा वेवाळ छ। ओरो नाम मणी मल्लासुर पड़ेवाळ छ। आणि एवढी तो महिषासुर, बिडालसुर, चिक्षासुर, ऋषिलोमा, ये चार वेवाळ छ। रक्त बीज आणि एवढी जण चावित सुर दैत्या ये नाळी छ। आणि एवढी चंड आणि मुंड कजोड दैत्या अब सप्त पाताळे माईती केरे घरेती जलमेवाळ छ, केरे घरेती? जीवडा थया ना बोले रो रे कमोले रो। आचो शब्द बोले रो, आचो भजन करे रो। अरे ज्ञानेरी भजन करे रो, ज्ञानेरी भजन ले ले रो। अरे जीवडा थया ना बोले रो। या आचो जीवन छे रे। हा। भगवान आपणेन मुंडो दिनो छ। मुंडो दिनो छ। भगवान? हा। मुंडो दिनो छ। दिनो, दिनो। कसे सारू दिनो छ? हा, भगवानेर नाम ले सारू। भगवानेरो।